बन गे रोटी, अतका घाम में बनात हे। का? ठीक हे, अब इहू कतका टाइम मा आथे, बिकट टाइम कइसे लगा देता हे आजकल? अउ आज के? काबर? अभी बड़े खेत बस सकलाय हे। आधा घंटा। भूख लगिस त आ गेंव किदे। दादा, नया स्वेटर ते पा गे, सुबह सुबह पहिन के कति कति ल झाड़ू मारत हे ते हैं? हैं? बिही कोन खाए हे? मनखे खाए हे। तैं खुद खात हे, सर्दी धरे हे, तोला देख के मत खा कहिबे तभो ल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के हमर नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। त अम्मा भारी आज सुबह सुबह उठ के स्वेटर वेटर लगा के कंचपी उंचपी नहीं बांधे आज का? मंगाहूँ कहत हे। त पापा कहाँ चल दे, समझ नहीं आते। त आज के कुक तहीं बने हवस गा? आज के कुक तहीं बने हस? का बता संगवारी, हमन का साग रांधत हे, चलावा देखथन। कल के करेला टोरे रहेन, तेला कहूँ रांधही त का पता रांधत होही त, नहीं त मन दूसरा सब्जी बनात हे, अइसे लगत हे। अच्छा, दर्द है। ओहो, कुछ नहीं दिखत हे मोला तो। ओहो, भाप के नाम से कुछ नहीं दिखत संगवारी। काबर खरवा देच गा? खरागी साग हे, तहन उठा के छोड़ के। हाँ। ये ले, भूंज। आलू बरबट्टी। आलू बरबट्टी। ये ले भूंज तता है, देख के भूंज ना, मत खरवा गा। हाँ। बर त बिना मसाला उसाला कहाँ कइसे समझ नहीं आवे, एकर बर मसाला उसाला नहीं बनाते। बनाए हैं अभी। पाँच-छह ठा बचे, तेकर बर माता राम तहूँ बनाहा कहिथे। त अउ का त? चल बना। आलू उबाले हैं। चोखा बनाए। हाँ, चल ठीक है। धनिया नहीं, हरियर धनिया। बोए हवस ते नहीं जामे अभी तक? जाम देख। ठीक। मैं आत हूँ आधा घंटा बाद। नहीं गए? हैं? ये कल गई सके, ये तो घाम लग गए, धप प्यास लग गए। कल के घामे अच्छा करत रहिस हे, बहुत ज्यादा घाम करत रहिस। आज के अब टाइम में भले करही, अब का भरोसा। घाम के कोई थोड़ा बेरा बिचाल थोड़ी रहिथे गा, कतका समय कर लिही। त माता राम के तबियत कइसे खराब हो गे, ते गोली दवा खात हस? कइसे ते लगत ते गोली दवा खात हस? पता नहीं कइसे लगत छोटू। त आधा काबर खात हस, थोड़ा फुल नहीं खाते? अरे कते करला खाबे समझा। त मेन बात का है, साग ला जरो जरो के बनात हे, त खरखरात हे, तेकर नाम से सर्दी धरत हे। अउ ये का गोली खात हस तेन ह? ये खांसी सर्दी का दुही लाए तेन ह। खांसी सर्दी के मार जाथे गोली खाए में इसने? नहीं, बहुत अन खा डरे। तो संगवारी हो, सुबह सुबह खाना चलत हे। दे हमर यहाँ बनाए हे बरबट्टी, पापा बना के गिस हे, चावल हे अउ कल के रात कन के सब्जी बचे करेला आलू, ओला मैं खात हव। अउ चटनी उटनी त बाकी कुछ बनाए नहीं, नहीं ते छत्तीसगढ़िया आदमी मन तो बिना चटनी के खाना नहीं खावे। लेकिन का करबे, अम्मा के थोड़ा तबीयत खराब हे, तेकर नाम से पानी भी रखे गए हे। तो चलो खाए के चालू करथन रे भैया, बहुत भूख लगत हे हबर हबर। तबीयत खराब हे का, त का मतलब कि चीला बना, फिर आगी बारबे, फिर बनाबे। अच्छा, भात ह कम हे तो डोकरा खा लेबे, तो चीला खा लेबे। त अभी बनाबे, के बज गे? 1 बज गे, बना त आराम से बैठ के। धो धा, चूल्हा में बनाबे? हाँ। वही बोला आगी। हाँ। हम नहीं बना, ज्यादा है। सांझ के लावत था बना है। जा बना। सब्जी हाँ। अइसने खा लेबो, ओमा का सब्जी का जरूरत हे। तो संगवारी हो, मझनिया के बेरा हो गए, तेकर नाम से अम्मा चीला बनाओ कहाथे, तबीयत भी खराब हे, तबो ल मैं मना करत हूँ। त चावल कम बचे हे, अइसे कहाथे, तीन झन हन, त भूरी नहीं हे, त चल दे फुलेश्वरी ह, तेकर नाम से त बनात हे चीला कहाथे। चला देखथन चीला कइसने बनात हे अम्मा, खाबो, टाइम में भूख लगत हे। तो संगवारी हो, अम्मा के चलघस चीला रोटी बनात, तलघस ल कल के गुपचुप फोड़े रिहिस अम्मा, तेल गुपचुप एद रखे हन, एद इमली, इही म घोरहा चम्मच रख डरे हन, नमक, अब ये हरे लाल मिर्चा, ये थोड़ा पानी। जल्दबाजी जल्दबाजी में थोड़ा बचे हवे कुछ खाए बर, तलघस अम्मा हे दे आगी जलात हे अभी। ये दे आगी जलाए के बाद फिर चीला रोटी बनाही, तेकर बाद फिर खाबो। आगी जल गे, अउ एकदम पतला पतला जोरत हे। ठीक, चला संगवारी हो, तो अपन गुपचुप ला देखथन बना के। तो मोर गुपचुप बन के तैयार हो गए हवे, पानी भी बनात रहे हन, तेल फोड़त हन ये दे। का चीज ला? ए, बहुत ज्यादा खट्टा हो गया हवा, ये बना है तेन हा। बन गे रोटी, अतका घाम में बनात हे। का? ठीक है, अब इहू कतका टाइम माथ, बिकट टाइम कइसे लगा देता है आजकल? अउ आज के? काबर? अभी बड़े खेत बस सकलाए हे। आधा घंटा। भूख लगिस त आ गेंव किदे। आधा घंटा नहीं बने, 2 घंटा लग गए। 20 बोझा बाकी, 20। ये तो बैठ कर रोटी बना, गरमे गरम खाओ। ओती गरुआ हे, कहा चल जात हे खेत के, हाँ, मैं नकटा नारवा। कैसे लगत हे? हैं? जुड़ धरे हे त कैसे करहा वो? हैं? ओकर बंगाली के पैसा बचे छवे, एक तो देवाई नहीं है। त सकलइस पूरा का? कतेक जड़ खड़ही बने हवय त? खरही कतेक जड़ बने हे? खरही? वो ज्यादा हाई पावर में चलवाबे, एको ठन नहीं रहे। सब उड़ा दे। सब उड़ा दे। काबर? पूरा सुखा गे हे। सुखा गे। सुबह का मिसवाओ। अब कतको समय मिसवाओ, मिसैया बर जाने मन हवे। हाई पावर में करबे तो नहीं रहे दाना, उड़ा दे। उड़ा दे। धीरे धीरे में हे के दे। यही है तो टेपरी। तो चलो देखथन संगवारी हो, रात हो गए हमर एती, एकदम सांझ उंझ हो गए, पंखा चला, कूलर के मजा लेवत हे। अई अतका कन गोली दवा ल कोन खाही गा? ए अम्मा के गोली 550 के ही हे गोली रे भैया। 500 के? त गा, 540 रुपया लीस, दू ठे सुई लगिस, का पता तबियत खराब हे किस त डॉक्टर करा लेगे रहेन त। चला संगवारी हो, देखथन अभी का साग बनात हे माता राम हो तेला। देख तो उतार दो। ये तो दे, दतके पन उतार दो कहत हे, का साग हे? ये आलू का, टमाटर। आलू टमाटर डाले हवय, त कैसे जरो देत? हर हमेशा फोरन ला जरो जरो के बनाथस गो। त दे ला दो रोटी बाचे, तेमा टेस्ट करके देखन दे चिख के। ये है मेथी जर गी के पाछू। ए, कउखन जल्दी खाना खाए के चालू कर रहे थे का? अभी टाइम नहीं होय तब बोला। अब हाथ ला कामा करे ही। कामा कर रही साइड ले? वो जो भात हमर। ठीक है ना, बर्तन बचात, ऐसे हम तोर तबीयत खराब है त कम यूज सामान होही ना गा? तेकर नाम से खात हे, थके बीते आदमी। आदि माना है त। आदि माना। देख, दू सुई लगइस हे, डॉक्टर त अतका पन गोठियाल धर लीच, नहीं तो अतका समय तक एकदम सूप पड़े रहिस। कैसे? सुते रहे हम दिन भर। त? इसमें खाथे यही मन आदि माना। आदि मानो नहीं, सही खात बिचारा थके बीते आदमी। आ जहूँ जा, तहूँ जान गरमे गरम खा डर। भूख नहीं लगे, भूख नहीं लगे, डॉक्टर ला कहत रहिस त दूधी त सिरप हे, त मैं बता रहे फ्लूमस्ट सिरप, ते सिरप ला मस्त पीती त का हो जाती? ये अउ मोला ये करिस हे, फालतू दो दो कर। सिरप ह बेकार टाइप के, तेकर नाम से। ये बेकार हे, तेकर से ते बेकार हे। तो खा ले। तो संगवारी हो, चैनल ला प्लीज सब्सक्राइब कर दे हो। हो गए हमारा आज के ब्लॉग समाप्त। तो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ।